घटनि में घुटकनि वटियूं पियनि वेह गाॾियूं बिद साकी बरख़ेज़ प्यार खे परियनि पिकेन परचनि मट तकियाऊं मंझियां। सुर यमन कल्याण दास्तान चौथों बेत नंबर 9। हाणे अचूं था औखनि अल्फाज़नि ते। घटनि जंहिंजो बुनियादु आहे घटि माना नड़ी, घटनि माना नड़ियनि, घुटकनि जंहिंजो मज़दर आहे घुटकणु माना गीतूं ॾेई पियनि, पीअण वक़्तु निकिरंदड़ घुट घुट या गुट गुट जो आवाज़ गीतूं ॾियनि, तकिड़े पीअण या वॾनि डुकनि सबबु शराब नड़ी में फासी पियनि। वटियूं माना प्यालियूं, वटियुनि मथां वटियूं, वेह गाॾियूं माना ज़हर गॾियल कातल ज़हरदार शराब सां भरियल। बिद साकी बरख़ेज़ फारसी जे मशहूरु शाइर हाफ़िज़ शिराज़ी जे बैत जी अधु सिट। बिद माना ॾे, साकी महफ़िल में शराब राईंदड़, बरख़ेज़ उथी, बरख़ेज़ बिद साकी बरख़ेज़ ए साकी उथी ॾे, ए साकी मूंखे उथी पेग भरे ॾे। परियनि माना परे खां आयलनि, वाटाड़नि, प्याकनि, शराब पीअंदड़नि, पिके माना पिकनि ते, सुर्कियुनि ते, वटी जे तरे में कयल नंढड़ियुनि सुर्कियुनि ते, परचनि माना राज़ी थियनि, सरचनि नशे वारे सुरूर में अचनि, मख़मूर थियनि, न परचनि माना न सरचनि, नशे वारे सुरूर में न अचनि, सुरूर सां मख़मूर न थियनि, मट माना शराब सां सिंधियल मट, शराब सां भरियल मट, तकियाऊं माना नज़र में कयाऊं, अञा वधीक पी ढो करण ख़ातिर, ताणियाऊं चितियाऊं, मंझियां माना मंझि वारा, अंदरि कोठी में सांडे रखियल, अंदरियां जेके अंदरि लिकाए रखियल आहिनि। हाणे अचूं था सिटवार सम्झाणी ते। घटनि में घुटकनि वटियूं पियनि वेह गाॾूं, हे ज़हर गॾियल कातल शराब जूं वटियूं यानी प्यालियूं गीतूं ॾियो पिया पीअनि। बिद साकी बरख़ेज़ प्यार खे परियनि, ए साकी उथ परे खां आयल प्याकनि खे अञा कुझु प्यार। पिकेन परचनि मट तकियाऊं मंझियां, हू सुर्कियुनि ते नथा सरचनि, नथा राज़ी थियनि, मैखाने मंझि संधियल यानी लिकाए रखियल मटनि ते नज़र अथनि। अक़ल लतीफ़ सच लतीफ़।